ओम नमो भगवते वासुदेवाय। आमे गुरु को कहीं पूजा कर प्रतिनिधि भाविक आम शिल प्रबोध कहीं पूजा कर सब श्लोक आम पढ़ुं गुरु पूजा जो कर कौन गुरुंकर से होती सॉरी भगवान से होती प्रतिनिधि से होती सेवक भगवान किए गुरु तेणु आम सेवक भगवान रूप पूजा कर सेव्य भगवान के कृष्ण से सेवा ने तेणु गुरु होती सेवक भगवान आम सेवक भगवान हिसाब से पूजा कर विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुर आमर जो गुरुवाष्टकम सप्तम श्लोक वर्णना कर कौन कौन वर्णना कर सब गाँव किंतु प्रभुर्य प्रिय एवं तस्य वंदे श्री गुरु श्री चरणार किए प्रिय भगवान कर भगवान कृष्णकर किए प्रिय गुरु किंतु प्रभुस्य प्रभुर्य प्रिय एवं तस्य वंदे गुरु श्री चरणारविंद जी भगवान कृष्णकर अति प्रिय से गुरु आम कौन कर वंदना कर प्रणाम कर साक्षात व रित्वन समस्त शास्त्रे रुक्तस्तथा भाव्यत एवं सद्भि गुरु होती समस्त समस्त शास्त्र शास्त्र ज्ञान अर्जन कर प्रामाणिक शास्त्र जहाँ दिखाई कृष्ण विषय से समस्त तत्व जिनस जानी आम कौन कर भगवान सहित सम भाव कौन कर पूजा करा से समान नुहति किंतु सेव्य भगवान रूप आम कौन कर पूजा कर प्रभुपाद पूजा कर श्लोक गाँव नहीं कि से श्लोकर अर्थ कौन आम जो गाँव श्लोकटा किए लिखी एटा प्रेम भक्ति चंद्रिका वर्णना कराई श्लोकटा गुरु को आम कहीं पूजा कर श्री गुरु चरण पद्म केवल भक्ति सद्म वंदे गुरु सावधान मते यार अर्थ कौन आम गुरुदेव एभली भाव में वंदना कर कहीं सी होती एकमात्र आश्रय कहार आश्रय से होती आश्रयदाता आम कौन कर प्रेम पूर्वक वंदना कर प्रणाम कर जार प्रसाद भाई एभव तरिया जाए कृष्ण प्राप्ति हय जहाँ हईते यार अर्थ कौन जार प्रसाद रे बा कृपा रे प्रसाद अर्थ कृपा जार कृपा रे एभव तरिया जाए एटा हूँ भवसागर ए भवसागर को उद्धार होगा कौन करिया पड़ो गुरुंकर कृपा निहाती आवश्यक कृष्ण प्राप्ति हय जहाँ हईते भवसागर उद्धार प्राप्त होगा गुरुंकर कृपा आवश्यक एवं कृष्ण प्राप्ति होगापी से सहायक हो पाए ये तार अर्थ कृष्ण प्राप्ति आम केमती हो गुरुंकर कृपा बिना हो पार ना जी कहला जस्य प्रसादात भगवत प्रसाद जस्य प्रसादन नगति कुत ध्यान स्तुवस्नस्य यशस्त्री संध्या वंदे गुरु श्री चरणारविंद जस्य प्रसाद जार प्रसाद रे कृपा रे ये प्रसाद कथा पुण्य आसला जार कृपा रे जस्य प्रसाद भगवत प्रसाद भगवत भगवान कर आम कौन पाई परिया कृपा पाई परिया भगवान का सीधा सड़क आम कृपा पाई परिया गुरु को छाड़ी गुरु को कृपा तापरे भगवान कृपा जस्य प्रसाद भगवत प्रसाद जस्य प्रसादन नगति कृपा कुतोपि गुरुंकर कृपा नहले आम भगवान कृपा प्राप्त हो पारिबा नहीं ध्यान स्तुवस्तस्य यशस्त्री संध्या मुझे गुरुदेव को 3 संध्यारे कौन कर प्रणाम कर पूजा कर तार अर्थ ये कहते
ଯାହାର ପ୍ରସାଦ ଭାଇ ଏଭବ ତରିଆ ଯାଇ କୃଷ୍ଣ ପ୍ରାପ୍ତି ହୟ ଯାହା ହୋଇ। କୃଷ୍ଣ ପ୍ରାପ୍ତି କରିବା ପାଇଁ ଗୁରୁଙ୍କର କୃପା ବା ପ୍ରସାଦ ଦରକାର। ଆଉ ଏ ଭବ ସାଗରରୁ ଆମେ କଣ କରିପାରିବା ତରି ଉଦ୍ଧାର ହେଇପାରିବା। ପୁଣି କୁହାଯାଇଛି ଗୁରୁମୁଖ ପଦ୍ମ ବାକ୍ୟ ଚିତେତେ କରିଆ ଐକ୍ୟ ଆରନା କରିଅ ମନେ ଆଶା। ଗୁରୁଙ୍କର ମୁଖ ନିଶ୍ଚିତ ବାଣୀକୁ ଆମେ କଣ କରିବା ସବୁବେଳେ ଧାରଣ କରି ରଖିବା। ମନରେ କୌଣସି ପ୍ରକାର ଆଶା ଆଉ ରଖିବା ନାହିଁ। ଆରନା କରିଆ ମନେ ଆଶା। ଯଦି ଆଶା ରଖିବା ତାହେଲେ କଣ ହବ? କୃଷ୍ଣ ଭକ୍ତିରେ ବାଧା ହବ। ତେଣୁକରି ଗୁରୁ ଯାହା କହିଛନ୍ତି ସେଇଟାକୁ ଆମେ ଧାରଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତାପରେ କହୁଛି ଶ୍ରୀ ଗୁରୁ ଚରଣେ ରତି ଏଇ ସେ ଉତ୍ତମ ଗତି ଯେ ପ୍ରସାଦେ ପୁରେ ସର୍ବ ଆଶା। ଗୁରୁଦେବଙ୍କ ଚରଣରେ ଯଦି ଆମର ରତି ହେଇଯିବ, ରତି ଅର୍ଥାତ୍ କଣ? ଆସକ୍ତି। ଗୁରୁଙ୍କୁ ଯଦି ଆମେ ଭଲ ପାଇଯିବା, ଗୁରୁଙ୍କ ଚରଣରେ ଯଦି ଆମର ରତି ହେଇଯିବ, ମନ ଲାଗିଯିବ, କଣ ହବ ନା ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେଇଯିବ। ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ଆମର ଇଚ୍ଛାଟା କଣ? ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ ଜୀବନର? ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବା। ଇଏ ଲକ୍ଷ୍ୟ ଆମର କଣ ହବ? ପୂରଣ ହେଇଯିବ। ଆଉ ସମସ୍ତ ଅଭିଳାଷ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଇଯିବ। ଅଭିଳାଷର ଅର୍ଥ ସେୟା। ଜୀବନର ଲକ୍ଷ୍ୟ ହଉଛି କଣ? କୃଷ୍ଣ ପ୍ରାପ୍ତି। ଚକ୍ଷୁଦାନ ଦିଲ ଯେଇ ଜନ୍ମ ଜନ୍ମ ପ୍ରଭୁ ସେଇ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ହୃଦୟ ପ୍ରକାଶିତ। ଯେତେ ସବୁ ଜ୍ଞାନ ଅଛି, ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ କାହା ଦ୍ୱାରା କେତେବେଳେ ପ୍ରାପ୍ତ ହବ ନା ଗୁରୁଦେବଙ୍କ କୃପା ବା ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିଲେ। ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ହୃଦୟ ପ୍ରକାଶିତ। ସେ ଚକ୍ଷୁ ଦାନ ଆମକୁ ଦଉଛନ୍ତି। ଚକ୍ଷୁ କୋଉ ଦାନ? କୋଉ ଭଳିଆ ଦାନ ଦେ ଚକ୍ଷୁଟା? ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନଟା ପ୍ରକାଶିତ ହେଲେ ଚକ୍ଷୁଦାନ ଦିଲ ଯାଇ ଜନ୍ମେ ଜନ୍ମେ ପ୍ରଭୁ ସେ। ଆମର ଭୌତିକ ଚକ୍ଷୁ ଥିଲା, ଆମର ସବୁ ଭୌତିକ ଚକ୍ଷୁ। ସେଇ ଚକ୍ଷୁଟା ସେ ଦିବ୍ୟ କରିବେ। କେମିତି? ଜ୍ଞାନ ପ୍ରଦାନ করে। ଏଠି କହୁଛନ୍ତି ସେଇ କଥା। ଦିବ୍ୟ ଚକ୍ଷୁର ତ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ। ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଦେଇ କଣ କଲେ? ହୃଦୟରେ ଥିବା ଅଜ୍ଞାନତାକୁ କଣ କଲେ? ଦୂର କରିଦେଲେ। ଯାହାର କୃପାରେ ଅଜ୍ଞାନତା ଦୂର ହେଇଗଲା, ତାପରେ କଣ? ଅଜ୍ଞାନ ଦୂର ହେଇଗଲା ପରେ କଣ ହବ ନା ପ୍ରେମ ଭକ୍ତି ଯାହା ହେଇତେ ଅବିଦ୍ୟା ବିନାଶ ଜାତେ ବେଦେ ଗାଏ ଯାହାର ଚରିତ। ଯୋଉ ବେଦରେ ଗୁରୁଙ୍କର ଗୁଣଗାନ କରାହେଇଛି, ସେ କଣ କରନ୍ତି? ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ପ୍ରଦାନ କରି ଆମର ଅବିଦ୍ୟାକୁ ଅଜ୍ଞାନତାକୁ ନଷ୍ଟ କରନ୍ତି ଏବଂ ଶେଷରେ ପ୍ରେମ ଭକ୍ତି ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି। କୃଷ୍ଣଙ୍କ ପ୍ରତି ପ୍ରେମ ଭକ୍ତି ଆମର ବୃଦ୍ଧି ପ୍ରାପ୍ତ ହେଇଥାଏ। ତ ସେଇ ଗୁରୁ କୁ ଆମେ କଣ କରିବା? ସାଧାରଣ ଜ୍ଞାନ ମନୁଷ୍ୟ ଜ୍ଞାନ କରିବା ନାହିଁ। ଯଦି କରିବା ତାହେଲେ କଣ ହବ? ନର୍କରେ ଆମର ବାସ ହବ। ଏଠି କହୁଛନ୍ତି ଗୁରୁସୁ ନରମତି ବା ନାରକୀସା। ପଦ୍ମ ପୁରାଣରେ କଥା କୁହାଯାଇଛି। ଯେଉଁମାନେ ଗୁରୁଦେବଙ୍କୁ ସାଧାରଣ ମନୁଷ୍ୟ ଜ୍ଞାନ କରନ୍ତି, ସେମାନେ ନର୍କରେ ଦଣ୍ଡ ପ୍ରାପ୍ତ ହେବେ ଶେଷରେ। ତେଣୁ ସେ ସାଧାରଣ ମନୁଷ୍ୟ ନୁହନ୍ତି, ସେ ଭଗବାନ ଜଣେ ପ୍ରତିନିଧି। ଭାଗବତମରେ ସେଇ କଥା କୁହାଯାଇଛି। କଣ କହିଲା? ଆଚାର୍ଯ୍ୟ ମାମ୍ ବିଜାନ୍ୟାନ୍ ନାବମ ମନ୍ୟତ୍ କହିର୍ଚିତ୍ ନ ମର୍ତ୍ତେ ବୁଦ୍ଧି ଶ୍ଵେତେ ସର୍ବଦେବମୟ ଗୁରୁ। ଭଗବାନ ଉଦ୍ଧବକୁ ସେ କଥା କହୁଛନ୍ତି 11 ସ୍କନ୍ଦ ଭାଗବତରେ। ଏଠି ଉଦ୍ଧବଙ୍କୁ ଭଗବାନ ପ୍ରେରଣ କରିଛନ୍ତି, ଗୁରୁ ହିସାବରେ ଗୋପୀମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦେଉଛନ୍ତି। ଆଉ 11 ସ୍କନ୍ଦ ଭାଗବତରେ ସେଇ କଥା କହିଲେ, ଆଚାର୍ଯ୍ୟ ମାମ୍ ବିଜାନ୍ୟାନ୍ ନାବମ ମନ୍ୟତ୍ କହିର୍ଚିତ୍।
न मर्त्य बुद्धिया श्वेते गुरु को केवल नरमती कोई बुद्धि ज्ञान करिब नाही आउ सी निजर आचरण द्वारा कौन करती बद्ध जीवन को शिक्षा दियंती से होचंती आचार्य जी आचरण करी अन्य मान को शिक्षा दिए सी होचंती आचार्य आउ तांकरिया मो भितर कौन सी प्रकार अंतर नहीं भगवान निजे कहते मोर जे प्रतिनिधि सी आ मो भितर कौन सी पार्थक्य नहीं कौन पार्थक्य नहीं कौन पार्थक्य अच्छी सी हूँ सेवक भगवान मुझे सेव्य भगवान यही हिसाब मु समान बोली विचार करुच्ची आमे से ज्ञान रे कौन करिया गुरुदेव को पूजा करिबा प्रणाम करिबा तेणु जन शिष्यर कर्तव्य होची गुरुदेव को सेवक भगवान हिसाब रे तांको कौन करिबा पूजा करिबा जदि आमर मर्त्य बुद्धि आसुची ताहले सब सारे विघ्न आसी पहुंच तेणु भगवान कौन कले यही जगत को केबे भगवान रूप रे प्रकाशित कर निजको अन्य मान को शिक्षा दियंती बा उद्धार करती आ केबे निजको गुरु रूप रे यही जगत को प्रकट करी अन्य मान को शिक्षा दे उपदेश दे कौन करती माया कबल उद्धार करती जीव मान को तेणु गुरु एक साधारण मनुष्य नुहंती।